हनी सिंह के साथ जब दोबारा मुलाकात भूल तो कितना गाना रिकॉर्ड हुई। अब खेसारी लाल यादव के 15 मिलियन एक दिन में गाना चल जाता है, माना तनी कि प्रमोशने लगा के चल जाता टे, प्रमोशने में लगा के जाता तो ओकरा पर नोटिफिकेशन ओकरा पर गिरत तबे न जाता टे। अभी पवन भे के वो गाना आइल बाटे, कौन गाना? कौन देखो भी गाना 2 दिन पहले आइल हटे गाना शिल्पी राज के साथ में, वो गाना कॉपीए बाटे। साड़ी के पिन कोनो गाना आइल बाटे, साड़िया के हाँ, तो वो गाना कॉपीए बा। हमारे पवन पांडे जी एकदम बहुत बढ़िया खेसारी लाल भैया के वीडियो कॉलिंग पर लेके करता रहे। तो कहे के मतलब है कोई रिस्पांस हमारा के नहीं मिले के चाहिए, क्रेडिट हमारा के नहीं मिले के चाहिए। अब वो पवन पांडे राइटर बने उनका समझे के चाहिए कि केकर गीत हटे। लड़का कहता कि बारू तू कलजुग के नारी हो तारा लाजो न लागे, एगो फ्रूटी हम पियले बानी सुन पानी मिला के, कि होली में देह थुरावाई देलू घरे पुलिस बोला के। अरे आके गा दिलन कि हइये गाना बाटे ओकरा के और गइले बा। तो जब ऊ कामवा कइले बा तो मार्केटवा में पब्लिकवा तू न मंगिए कि भैया तू ऐसने गाना दो। हर की माई बाप घर के भार हो गइल, हर की माई बाप घर के भार हो गइल, हर की कैसन कलजुग के पुत हर जन में कपूत बैकुंठे ससुरार हो गईल। नमस्कार और देखो तनी शताक्षी न्यूज और अभी हम मौजूद बानी विश्वामित्र के धरती बक्सर में और बक्सर के डुमरा में स्थित बानी हम। हमारा साथ श्री शिवाई स्टूडियो रिकॉर्डिंग का उद्घाटन भइल है और उद्घाटन में रॉक स्टार तूफान राज जेल में। सबसे पहले न्यूज में स्वागत बा तूफान जी। स्वागत बटे शताक्षी न्यूज में। और काफी दिन से हमने के दूरी रहला न्यूज अब दूरी नुकाई अब नजदीकी बढ़े ना बाकी ठंडा के भैया गर्मी में पटना धले ठंडा में नजदीक आ जाले ठंडा का मौसम बा भैया फिर से आगुल बने। तो भैया के चैनल पर शताक्षी न्यूज हमने के बहुत पुराना रिश्ता है। इसे रिश्ता न्यूज के ना है, घर के परिवार के हटे, एगो रिलेशन के हटे। आप सब ये चैनल के माध्यम से जब भी देखले बनी अच्छा से देखले बनी और वीडियो के वॉच कैले बनी, आप सब ढेर सारा सपोर्ट करो वो कहीं भैया। सबसे पहले श्री शिवाई स्टूडियो के आज उद्घाटन में रवाइल बनी है शिवाई स्टूडियो खातिर और भोजपुरी के कलाकार खातिर का कहल चाहब। देखी ये हमने के भोजपुरी के गरिमा बचावे खातिर कुछ अच्छा हम विकेश भाई से भी बातचीत भइल बाटे, कुछ निर्गुण उर्गुण टाइप के कुछ बढ़िया से व्यक्तिगत जौन घर परिवार में गाना गीत गौना होखेला, गीत गौनी तो एगो इतिहास होला और नया चीज गावे के प्रयास रहेला हरदम। एकरा में शुरुआते विकेश भाई के बहुत बड़ा उपलक्ष्य दिया जाए। अब जब हम बोल देने अपना मुंह से कि श्री शिवाय स्टूडियो के जब लोगो लागी हमारा गाना पर जी तो बहुत ब्लास्ट हो आजे कर देब हम, कैसे कि आज भी बहुत जबरदस्त तूफान राज आयल बड़े तो कुछ ना कुछ तूफान जरूर होई। भाई का स्टूडियो बाटे और तूफान जो भी केहू के पहुंचेला तो एगो रिलेशन भाई के लेके पहुंचेला। तमाम वो कलाकार खातिर का कल्चर जोन कलाकार बक्सर से पटना जात रहे हैं, दिल्ली जात रहे हैं, आरा जात रहे हैं, वो कलाकार खातिर देखें आज वो बतावा तनी कि पटना जौन काम होखताटे हमने के क्षेत्रों में काम होखेला। बाकी कितना लोग के ऐसा मन में होला कि पटना बहुत बड़ा बा, पटना बहुत बड़ा चीज के थी बाटे, तो वैसा कुछ बात नहीं के। अभी तो जितना मार्केट में गीत गौनी बजौनी हम मैं बक्सरे के बजौनी जेपी भैया का स्टूडियो संगम स्टूडियो से टोटल काम कैले नया चीज नया रिकॉर्डिंग सब कुछ रहा नया नया। तो फिर तो वही तरह ऐसा कोनो बात नहीं कि पटने के काम बढ़िया होखेला। हमने के डुमराव में भी देखब कि श्री शिवाय स्टूडियो से मारा तनी ब्लास्ट 2 दिन में एकदम गर्दा कबर जाला मैं लइका दौड़ के जे चली हन कोनो गाना आई या गर्दा ना कबरी तो फिर मजा ना आई। एगो और गाना हमारा चैनल पे बहुत झकास वायरल हो रहे, हम चाहब कि वो गाना के हमरा पब्लिक के सुनावल जाए। बहुत दिन हो गइल बा पब्लिक व्याकुल बड़े सुने खातिर। का करम भैया रोरो सब तो कबो कबो छुपा जाता नहीं। वो गानवा के देखनी है कि बहुत सारा लोग गाई के आ कहते कि हमार हटे हमार, लेकिन हम जानते कि तूफान राज मंच पर बहुत लोग से सुननी या देखनी या हम कि भैया आ का कहीं हो जब गुरुए जी लोग हमार बैठ के या संदेश देता रहे कि नहीं दूसरा केहू के गाना हो तो दूसरा केहू के का कर सकता। लेकिन हमरा पे ओरिजिनल वोकल में तूफान राज के 12 मिलियन गइल बा, तो हम चाहब कि वो गाना के हमरा दर्शक के सुनाओ। बहुत बढ़िया गाना हो, वो स्टेज पर हर समय हम गावे नहीं, सब लोग जानता। हर की माई बाप घर के भार हो गईल, हर की माई बाप घर के भार हो गईल, हर की कैसन कलजुग के पुत हर जन में कपूत बैकुंठे ससुरार हो गईल। आजकल के जो लड़का लोग हो गए बड़े इतिहास के भुलावे के प्रयास कर रहे, बहुत सारे ऐसे कलाकार भी बड़े जो इतिहास के भुलाते रहे, लेकिन रवा वो इतिहास के दोहरावत नहीं और वो इतिहास के फिर नए से उजागर कर देते। तमाम दर्शक से रवा का कहल चाह। देखिए दर्शक
जब भी जौना चीज़ के पसंद करेलन वही तरीका से गीत संगीत गायक लोग गावे ले लो। अगर दर्शक अच्छा गीत के मार्केट में अगर मांग करे लगी जी। तो का काम बाटे है कुल ढोनी चोली घोघरी के गाना गैला के बढ़िया गाना के मार्केट में उनके परोसब जा। भाई अंकुश राजा के गाना आइल बाटे जी, बहुत अच्छा लागल हटे हमनी के, आ बहुत ओपर वीडियो भी बनैनी हम। ऐसन गाना के अगर मार्केट में लोग मांग करी तो काहे ना बढ़िया गीत गावल जी महाराज, का बसल बा वो चीज में। बहुत सारा ऐसा पब्लिक बड़ा कि जब उनके पब्लिक के पास जान लिया तो पब्लिक कहले कि कलाकार के वो दोष बा कि कलाकार ऐसा गीत परोसले। जब कलाकार के पास पहुंचे नहीं जा तो लोग कहले कि पब्लिक के दोष बा कि वो प्रकार के गीत लोग सुनता। तो रावा नजर में दोषी के बा? देखी दोषी हम ई पूरा कन्फर्म ही ना कहम कि दोषी मतलब मार्केट के लोग पब्लिक के बड़न। ऐसा रो पब्लिक के इहे को बात कहते कि पब्लिक जौना तरह से गीत गौना सुने के, मान ली कि यूट्यूब पर सजेशन में जाके कहब कि हमारा के निर्गुण गीत दी तो यूट्यूब पर जाके सजेशन निर्गुणे न पहुँची जी बताई जी। अगर ओइजे जाके देखब कहम कि खेसारी लाल यादव बढ़िया से जाके जौन दर्दे में गर्दे कैल हो तब वो कहे के मतलब कि जौन गीतिया के रौरा सर्च कर सजेशन पहुँचाई तब न मान ली कि न्यूज वायरल होई जी। अब खेसारी लाल यादव के 15 मिलियन एक दिन में गाना चल जाता, माना तनी कि प्रमोशने लगा के चल जाता टे, प्रमोशने में लगा के जाता तो ओकरा पर नोटिफिकेशन ओकरा पर गिरत तबे न जाता टे जी बताई जी। तो सुने वाला के कर हम गलती काहे ना कहम भैया, तू बढ़िया चीज सुना ना। माई बाप घर के बाहर हो गई 15 मिलियन 12 मिलियन गाना जाए के हो या जो मार्केट में ही एकदम छितरा जाए के चाहिए। हाँ और वही गाना के देखनी खेसारी लाल भैया के जरी जाके पवन हवन का पवन पांडे जी राइटर साहब हमले आ वही एगो कौन दोनों उन्हीं सहरसा जिला के लड़का बैठ के गाना गावत ही है, ये गाना में गावत अटे या कहते कि भैया बहुत बढ़िया गाना लिखले बनी हई कले बनी। हमारे पवन पांडे जी एकदम बहुत बढ़िया खेसारी लाल भैया के वीडियो कॉलिंग पर लेके करता रहे। तो कहे के मतलब है रिस्पांस हमारा के मिले के चाहिए, क्रेडिट हमारा के मिले के चाहिए। अब वो पवन पांडे राइटर बने उनका समझे के चाहिए कि केकर गीत हटे, तो छोट कलाकार करो सब गीत संगीत सुनब जाना तो लोग का सोचियन कहाँ तक सुनी। यही से छोट कलाकार के हमेशा से दबावे के प्रयास कल गई बा। और रवा आवाज यही से हमें जब भी रवा से इंटरव्यू लेवे खातिर कोई आवेला चाहे जब भी कोनो मुद्दा होला तो रवा छोट कलाकार खातिर लेके छोट कलाकार के सपोर्ट कइल जाऊ, छोट कलाकार के आगे बढ़ावे के प्रयास कइल जाऊ। तमाम ऐसन के राउर एगो फोटो वायरल हो रहल बा, छोटा से बड़ा बननिया फिर बड़ा के बाद फिर एक दोनों जोड़ी जौन बात बीच में कुछ विषय रहे फिर वापस रिव्यू आ रहल बा, का कहल चाहबो विषय? देखी मन जब ना मने जी, जब कोनो चीज़ बा हम ये बात नहीं कहत गीते संगीत नहीं कहत, मन के रिलेशन जब ना बने जी तो काम केहू के साथे ना करे के चाहिए। ये अगर कहे ना हमारा घर के भाई होकस बहन होकर चाहे हित नाता होकर अगर रिलेशन से नहीं के कुछ बन पावत तो काम ना करे के चाहिए जी। इतना दिन हमने के रिलेशन ना अच्छा रहते ना बन पावत रहते तो ना काम करत रहनी है, रिलेशन अच्छा बाटे तो काम करे लगनी हम। तो शिवानी सिंह के साथ जब दोबारा मुलाकात भूल तो कितना गाना रिकॉर्ड हुई? गाना तो 34-35 गाना लगातार अभी तो लगातार वही दिन से रिकॉर्डिंगे चलता। दो दिन पर हमार अब रौरा सबके इहो बताइए देता नहीं 2 दिन के 2 दिन स्टार के रिकॉर्डिंग वजह हुई शिवानी की, तो तीसरका दिन हमारे एक दिन फुल रिकॉर्डिंग हुई। ये तरी धैल बदी शिवानी के स्टार के रिकॉर्डिंग लोग पब्लिक के स्टार के रिकॉर्डिंग सप्ताह में हर एक दिन हुई, लेकिन 2 दिन शिवानी के स्टार के रिकॉर्डिंग वजह हमार गोइनी तो ये कुल मतलब बातचीत भइल कि भैया तू काम कर और ऐसे अपन रूल नियम रही 2 दिन आराम कर, तू अपन गायकी के नहीं कर 2 दिन चाहे एजो तारा करे के बता शिवानी खातिर समय निकाल। हाँ बाकी 2 दिन के बाद तारा जाके गाना गवावे के बाटे। चलिए तमाम दर्शक इतना भी देख रहा जाते जाते हो तमाम दर्शक से रवा का कहल चाह दर्शक से होली के राउर गाना आ रहा लगातार इंस्टाग्राम पे और यूट्यूब पे ट्रेंड किलो सा, हम चाहब कि एक लाइन हो जाए। तो देखी होली के बहुत सारा गाना आइल बाटे अभी आई रहा कि होली में दे थुरवाई देलू घरे पुलिस बोला के जी, ये गाना ट्रेंड कर रहा चाहब कि 2 लाइन हो जाए। अरे कि बारू तू कल जुग के नारी हो तारा लाजो न लागे, लड़का कहता कि बारू तू कल जुग के नारी हो तारा लाजो न लागे, एगो फ्रूटी हम पियले बानी सुन पानी मिला के, कि होली में दे थुरवाई देलू घरे पुलिस बोला के। बढ़िया गाना बाटे और याद करनी तनी ना आवेला कबो कबो।
आतना ना दिन प्रतिदिन गाना रिकॉर्ड हो रहा बा और दिन में लगातार गाना रिकॉर्ड हो रहा बा कि गाना याद ना रहेला कलाकार के, लेकिन तमाम गाना रवा जाके यूट्यूब पे सुनी और सर्च करी और तमाम गाना एक से एक बढ़ के गाना जितना भी आवेला वो एगो इतिहास के रूप में आवेला और लगातार इतिहास रचे के प्रयास करी। जितना दिन अभी गायकी शांत रहला टे कुछ कुछ लोग बाड़न की बड़ा बड़ा लोग ढींग हाके लागत जी बाकी कहे के मतलब बाटे कि हम कहे नहीं कबो भी कहले बनी कि देखा भाई आपन खूंटा अपने होखेला, अपना खूंटा पर अपने गाय बांध सकत रहा, दूसरे के खूंटा पर ले जाके गाय नहीं बांध सकत ना। तो जब भी हम काम कइले बानी कुछ आपन चीज तो गैया वाला कबाड़ के बिक दी तो हम आपन काम कइल चाहे नहीं। अब लोग के इतना ना मार्केट में आवत आई थी कि भैया हऊ कॉपी कर हई गावत रह हऊ गावत रह तू ऐसे ही काम नहीं कर तमाम रोरो गाना लोग कॉपी कइले बाटे। हम चाहे नहीं कि हमरे लोग कॉपी करे, हम केहू के दूसरा के मत करी। बाकी इतना ना आजकल लोग के फोन आवत कि भैया हई गाना वायरल चले लगल एकरा पगावा ओकरा पगावा। अब दू तरह से हमारा काम करे के बाटे जी, मार्केट में दू तरह से काम करे के बा। अपन जो ओरिजिनलिटी बा तो रहबे करी जी, जो अब कॉपियों के काम बाटे उहो चालू हुई। काहे से कि देखत नहीं कि पवन सिंह से लेके खेसारी से लेके सब लोग यही काम करता। अभी पवन भे के वो गाना आइल बाटे कौन गाना कौन देखो भी गाना 2 दिन पहले आइल हटे गाना शिल्पी राज के साथ में, उहो गाना कॉपिए बाटे। साड़ी के पिन कोनो गाना आइल बाटे साड़िया के पिन, हाँ तो उहो गाना कॉपिए बा। बताई हाँ खेसारियो भी आला गरदे में गरदे कइल तो बताओ हई जब लोग कलाकार माने इथी करता कॉपी करे लगो हम कॉपी करे लगब तो कसम से कहतनी भैया मैं हमरे ट्रेंडिंग रही हम जानतनी। तूफान नाम बा तो भोजपुरी में तूफान एगो नाम बा तो वानी तूफान लेखा चलबे करी। अब उहे कह रही के बा कि एकदम सबके गाना उठा के गावो। टुनटुन यादव के सुनले बनोरा कहानी नु कि हम गाना ना उठावे नहीं, हम चोरी करे नहीं, डकैती करे नहीं, वही तरह काम करे। ऐसे कि लोग के बुझाते नहीं के। अब बताई मार्केट में चलता केहू गा दिल स्टारे आके गा दिलन कि हइये गाना बाटे ओकरा के और गइले बा। तो जब वो कामवा कइले बा तो मार्केटवा में पब्लिकवा तो उहे न मंगिए कि भैया तू ऐसने गाना द जी तो ऐसने गावही के पड़ी उहे गा दिहल जाई उहे गा दिहल काम खत्म बा। हां अब यदि गावलो जाई तब बता के गावल जाई। हां ओकरा पर सने दिहल जाई कि हिंकर गाना हटे, ओकरा पर लिख दे कि हिंकर गाना ह। ई हमरा अंदाज में बा हम बात ना कहम। देखी हो जाला केहू से गलती में अगर होखेला तो ओकरा कहे के चाहे कि गलती हम आज भी गाना केहू कॉपी कइले बन तो विजय चौहान भे के गाना कॉपी करेनी जी कबो भी कइले बानी। आ कालो विजय चौहान भे के गाना आइल हटे उ हम नहीं कहत कि मतलब हमरा गाना के कॉपी बाटे। बाकी धुन से धुन थोड़ा मैच कर जाला तो ओकरा कह जाला कि चलो कोई बात नहीं कि कॉपी बाटे। एगो गाना हमनी के मार्केट में गइले रहनी हजा कि अरे कि करता रहला दू तला भिरी आई के लागता ये जानू हो काल नियर आइल बा। तो ओकरा में एगो होली आइल बा काल के भैया की चड्डी नहीं पहनी हो का कुछ अच्छा वो गाना में टोटल हमनी के मैचे बाटे, वो गाना के धुने मैच बा। तो का कइल जाई थोड़ा बहुत होत रहेला। तमाम दर्शक इतना भी के देख बढ़ जाते तो तमाम दर्शक से का कहल शिवाय स्टूडियो के बारे में दर्शक से ये कहम कि रिकॉर्डिंग स्टूडियो में आप सब श्री शिवाय स्टूडियो में आई जा। और भाई हमारे विकेश बहुत सुंदर कलाकार हन जी, भोजपुरी के बहुत सुरीला कलाकार हन, इनकरा के सपोर्ट करी जरूर सब। आ बहुत सारा प्यार दुलारे जैसे मिली हमरा के। हमारा तो गौवा नजदीके नु बाटे जैसे जी जब मन तब गाड़ी उठा के चाहे जो अपन फ्लाइटो बाटे रूमो ले बा। कहीं जाए के बाद मने स्टूडियो से मुलाकात क के भेंट क के गाइए आराम जितना हो गइल कि जौना स्टेशन पे उतरब तोना स्टेशन पे अपन अपने स्टूडियो बा। तब रघुनाथपुर भैया के मनीष भैया का स्टूडियो बिया, डुमरा उतरत विकेश के भाई के हो गइल, आरा उतरत अपन स्टूडियो बोलही बिया, पटना उतरत भाई जी के मंडल स्टूडियो बोलही बिया, आ बक्सर उतरत अपन कहीं कोनो स्टेशन पे जाके उतरब तो सब अपने स्टूडियो बा कहीं जाके गा लेवे के बा। और तमाम ऐसन के वीडियो और ऐसन के एपिसोड से मिलब। तब तक खातिर धन्यवाद।